मगध भूमि के अपन भाषा मगही के सम्मान चाही, मगही के सम्मान चाही। बहुत बहुत धन्यवाद। वाह वाह, बहुत सुंदर। आज हमरा बीच आल हथिन मगही मगध नागरिक संघ के राष्ट्रीय अध्यक्ष पारस सिंह। तो तोरा हमर इस चैनल में, मगहिया गुरु जी के चैनल में बहुत बहुत अभिनंदन कि तू हमरा इस लायक समझ लो, यहाँ पर अलो, मगही के लिए काम कर रहे हो ई सुदूर जिला में, बड़ी बात है। और हम आशा करबे कि तोहर ई प्रयास से मगही के बुलंदी पर चढ़े के मौका मिले। तो एक बार पुनः तोहरा के नमस्कार और जय मगही। की लग रहा है तोहरा कि मगही के माने मूर्त रूप मिलता है, एकरा अधिकार मिलता है मगध? एकदम मिलते। अधिकार तो हम सब लेके रहबे, लेकिन सबसे बड़गो बात है कि हमनी सब जो मगहियन हिए, मगध में मगही बोले में थोड़ा लजाए, तो हमनी सबके आंदोलन के ये भी एक तो बाधा हो जाए कि जब भी देखो कोई भी देश में बंगाली हो, राजस्थानी हो, उड़िया हो, सब अपन भाषा में जहाँ भी जाए अपन भाषा में बोले। बोलो, हाँ। लेकिन हमनी सब मगहियन थोड़ा एकरा लजाई, आ उ लजाई काहे कि कहते हमरा देहाती ये अनपढ़ है। तो एकरा हमनी सबके दूर करेके, हालांकि हमन सबके आंदोलन के फलस्वरूप बहुत दूर तक एकरा में हमन सबके मिल रहा है सफलता, लेकिन एकरा में हमने सबके लगे के जरूरत है। बात सही है कि जहाँ हम सब मगध के मगही बोले वाला के दो चार गो मिल जिए ना, वहाँ अपने भाषा में बोलिए, मगही में बोलिए। लेकिन बात सही करो कि लजाए लगो कि देखते कहते देहाती बुड़बक है। यानी यही कारण एकरा अधिकार नहीं मिल रहे, देर हो रहे। तो आप की प्रयास कैलो है एकरा लिए? अभी प्रयास तो अनगिनत है, प्रयास तो हम सब बहुत के लिए, लेकिन जागरूकता अभियान जब कोई हैंडबिल के माध्यम से कर रही है, जगह जगह जा रही है और गांव गांव जा रही है और प्रचार कर रही है। और अपने मगहिया गुरु के जी के चैनल से भी हम सब अपने सबका निहोरा कर रही है। तो बहुत बहुत तोहरा धन्यवाद। हम आओ कोशिश करबे कि आगे आओ विस्तार से मगही पर चर्चा करिए, है ना। इसलिए समय के देखते हुए आज संक्षिप्त में तोहर परिचय ले लिए और जानकारी प्राप्त कीजिए। अच्छा कर रहे हो, आगे इसी तरह मगही के बढ़ावा देते रहो ताकि हम सबके भी देखे वाला जो संख्या बढ़ते रहे। पुनः धन्यवाद। जी जरूर, मिलते हैं एक दिन जरूर। अंत में हम इतने कहबो, जन्म भूमि है स्वर्ग से बढ़ के, जन्म भूमि के मान चाही, मगध भूमि के अपन भाषा मगही के सम्मान चाही, मगही के सम्मान चाही। बहुत बहुत धन्यवाद। वाह वाह, बहुत सुंदर।